अस्सलाम वालेकुम नाज़रीन। पाकिस्तान तहरीक इंसाफ के वकला से बहुत बड़ी बड़ी उम्मीदें थीं और ऐसा गुमान किया जा रहा था कि जो लीगल टीम है, जो वकला शामिल हुए हैं पाकिस्तान तहरीक इंसाफ में, ये इनके होने का एक फ़ायदा तो ये होगा कि इलेक्शन में जब नॉमिनेशन पेपर्स का मामला आया या उसके बाद जब रिगिंग के एलिगेशंस आए हैं तो ये इफ़ेक्टिवली पाकिस्तान तहरीक इंसाफ को जो है अदालती फ़ोरम से रिलीफ दिलवाएंगे। लेकिन इसके बरक्स हैं मामला, क्योंकि अगर आप मुख्तलिफ़ चीज़ों का जायज़ा लें तो आपको ये बिल्कुल आसानी से मालूम हो जाएगा कि उन्होंने स्ट्रगल बहुत ज़्यादा की और पाकिस्तान तहरीक इंसाफ का मौक़िफ़ उस वक्त भी लोगों के सामने पेश किया कि जब बहुत सारे जो पॉलिटिकल लीडर्स थे वो मंजर आम से गायब थे, लेकिन इसके बावजूद उन्हें कोई अदालती या लीगल फोरम्स पर बहुत बड़ी सक्सेस नहीं मिल रही है। पार्टी सिंबल का मामला हो, रिजर्व सीट्स का मामला हो या इमरान खान साहब के केसेस के हवाले से कोई मामलात हों, कोई खातिर खा कामयाबी उन्होंने अभी तक नहीं समेटी है। आज एक और महाज पर उन्हें शिकस्त हुई है और ये शिकस्त प्योरली मेरे ख्याल में उनकी अपनी नालायकी की वजह से हुई है, क्योंकि आज का जो मामला है वो बड़ा सिंपल था कि जी आपने रिजर्व सीट्स का जो मामला था ये पाकिस्तान तहरीक इंसाफ जो है वो लेकर गई अदालती फोरम पर। पहली बात तो ये कि ये लेकर गए हैं पेशावर हाई कोर्ट, और पेशावर हाई कोर्ट के बारे में मैं पीटीआई के अगले दिन एक खातून मेंबर से बात हो रही थी, उनके साथ बैठे हुए थे काफ़ी सारे और भी जर्नलिस्ट। तो उनका ये कहना था कि जी अगर इस वक्त पाकिस्तान में कोई रिलीफ मिल रहा है पीटीआई को, कोई इंसाफ कर रही है कोर्ट, तो वो सिर्फ पेशावर हाई कोर्ट कर रही है। बाकी अदालतों से तो हमें कोई तवक्को ही नहीं है कि वो पीटीआई के लिए कोई बात करेंगे या कोई ऐसे इकदाम या ऐसे ऑर्डर्स करेंगे कि जो उनको रिलीफ दे दें। अब ये उस कोर्ट की बात कर रही है कि जहां पीटीआई खुद अपनी मर्जी से गई है और ये समझ लें कि ये उनकी मनपसंद कोर्ट है कि इनको रिलीफ मिल रहा है, इनको लग रहा है कि यार यहाँ हम जाएंगे तो लाजमी मामलात हमारे हक में बेहतर साबित होंगे। लेकिन उस महाज पर भी शिकस्त हुई है। उस महाज पर भी पाकिस्तान तहरीक इंसाफ को जो रिजर्व सीटों का मामला था उस पर 5 रुकनी बेंच ने ये नतीजा सुना दिया है कि सुन्नी इत्तेहाद काउंसिल को जो रिजर्व सीटें हैं नेशनल असम्बली में और जो प्रोविंशियल असम्बली की सीटें हैं वो नहीं मिलेंगी। वो क्यों नहीं मिलेंगी? क्योंकि इसके पीछे सिर्फ और सिर्फ पाकिस्तान तहरीक इंसाफ के वकला की जो नाक़िस हिकमत अमली है या जो उनकी नालायकी है वही सामने आई है। फिलहाल वहाँ जाकर भी उन्होंने एडमिट किया है खुद कि हाँ जी बात तो ठीक है आपकी कि ये जो फोरम है ये सिर्फ एक हाई कोर्ट की हद तक जो है वो इफेक्टिव है, पूरे मुल्क के जो मामलात हैं उसके लिए तो ये इफेक्टिव नहीं है। ये एडमिट किया खुद उन्होंने वहाँ जाकर। दूसरा ये कि अगर आपने इस फोरम को चलें एग्जॉस्ट नहीं होने देना था, इसको अवेल करना था और इसके बाद आपने सुप्रीम कोर्ट जाना है, तो भी जो लाइन ऑफ आर्ग्यूमेंट है वो कोई स्ट्रांग नहीं नजर आ रही। वहाँ पर भी पूछा गया कि आपने सुन्नी इत्तेहाद काउंसिल से जो इत्तेहाद किया है, आपको मालूम था कि ये पार्टी जो है कोई सीट नहीं जीती है, इसकी पार्लियामान में कोई रिप्रेजेंटेशन नहीं है, इसके बावजूद आपने इससे इत्तेहाद किया, आपने इंटर पार्टी इलेक्शन नहीं करवाए, और अगर करवाएं और ईसीपी उसको अभी तक एडमिट नहीं कर रहा, कुछ गलतियां आपके एंड पे भी, जाहिर सी बात है हमें मालूम है, ये मैं अदालत से हट के बात कर रहा हूँ कि हमें मालूम है इनके एंड पे भी कुछ चीज़ें हैं कि जो सही तरीके से उस तरह नहीं हो सकी जिस तरह होनी चाहिए थी। तो ये सारे मामलात जो इसके पीछे जो ब्रेन है वो जाहिर सी बात है लीगल लोगों का जो है वो माइंड होता है और वो ही इन तमाम चीज़ों पर जो है वो राय देते हैं हतमी तौर पर कि जनाब इसको इस तरह कर लें, ऐसे कर लें, यूं कर लें, वो कर लें, तो आगे चल के आसानी रहेगी और अगर किसी जगह पर कोई ज़रूरत पड़ी तो फिर हम इसको कंटेस्ट कर सकेंगे, हमारे पास लीगल ग्राउंड्स मौजूद होंगे। अब जब लीगल ग्राउंड्स आपके पास है नहीं, अब जब आपने कोई ऐसी सूरत हाल ही नहीं पैदा होने दी, कोई ऐसी सूरत हाल बनाई नहीं कि जिसमें आपकी पार्टी को कोई रिलीफ मिल सके, तो फिर तो ये जो सारी आपकी भाग दौड़ थी, ये जो सारे मामलात थे, कोई भी ये कहने में हक बजानिब होगा कि ये सिर्फ इसीलिए था कि आपको पार्टी टिकट दे दे, आप इलेक्शन जीत जाएं या कंटेस्ट कर लें और अल्लाह अल्लाह खैर सल्ला, बाकी सारी चीज़ें तो जूँ की तूँ हैं वैसे की वैसी चलती जा रही हैं। अब मसला क्या है? मसला ये है कि इस गलती से जो पीटीआई ने की है, अभी चलें इसका मामला सुप्रीम कोर्ट जाएगा, होपफुली वहाँ से इनको कोई रिलीफ मिलता है या नहीं मिलता, लेकिन ये जो रिजर्व सीटें खोई हैं पाकिस्तान तहरीक इंसाफ ने मुख्तलिफ पार्टियों से इल्हाक करने के बावजूद, और मेरे ख्याल में उस इल्हाक करने में ही ये चीज़ें नज़र आ रही थी कि ये वल्लाह आलम क्या इनके दिमाग में चल रहा है और क्या ये सोच रहे हैं कि चीज़ों को जिस तरह से लेकर जाना चाहिए था उस तरह से बिल्कुल भी नहीं लेकर चले और ना आगे अदालती फोरम्स पर कोई उसको कंटेस्ट कर सके। लेकिन इस सारे मामले से हुआ क्या? इस सारे मामले से ये हुआ है कि जो रिजर्व सीटें दूसरी पार्टीज़ को मिली हैं, अब उससे उन्हें 2/3 अक्सरियत जो है वो पार्लियामान में हासिल हो गई है। 2/3 अक्सरियत का मतलब ये है कि अब अगर उन्होंने कोई कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट करनी है, आईनी तरमीम करनी है, आइन में कोई तरमीम करनी है, तो वो आराम से कर सकते हैं। उनके पास वो नंबर्स मौजूद हैं, वो वोट्स मौजूद हैं जो किसी भी पार्टी को, पाकिस्तान मुस्लिम लीग, पाकिस्तान पीपल्स पार्टी, MQM और जो उनके साथ बाप, PMLQ और IPP जो हैं ये शामिल हैं, तो इनके सारों के नंबर मिलाएं तो ये 225 या 24 का जो नंबर है, 2/3 अक्सरियत जो बनती है 67% ऑफ दी नेशनल असम्बली, उससे कहीं ज़्यादा बनता है, 228-30 भी बन रही है इनकी सीटें और शायद ज़्यादा भी हों।
تو جب یہ 2/3 اکثریت مل جائے گی تو آپ ان کا کوئی راستہ نہیں روک سکتے ہیں. چلیں بل شل پاس کرنے میں تو کبھی ہوتا تھا کہ جی ان کے ووٹ کم اور ان کے ووٹ زیادہ اور یہ وہ تھوڑا بہت آپ ریزسٹ کر سکتے تھے. اب تو 2/3 اکثریت کے بعد آپ ان کو بالکل کسی معاملے پر بھی جو ہے وہ نہیں روک سکتے ہیں. اب یہ پی ٹی آئی نے کیوں جو ہے وہ ان کی حکمت عملی اتنی کامیاب ثابت ہوئی اور کیوں وہ مختلف عدالتی فورمز بشمول ان کے کہ جہاں پر ان کو پورا یقین ہوتا ہے اور جہاں وہ کیس بھی اس لیے لے کر جا رہے ہوتے ہیں کہ جناب یہاں سے تو ہمیں اچھا جو ہے وہ فیصلہ مل جائے گا, ادھر سے شکست کا سامنا ہو رہا ہے. اس کی میرے خیال میں انٹروسپیکشن کی ضرورت ہے پی ٹی آئی کو بھی, پی ٹی آئی کی جو سیاسی لیڈرشپ ہے ان کو بھی, کہ جتنے معاملات آپ نے تمام صرف لیگل جو ہیڈز ہیں یا لیگل جو آپ کے پارٹی ممبرز ہیں جن کا لیگل جو ایشوز کے ساتھ تعلق رہتا ہے یا ان کو عبور ہے ان معاملات پر, اگر آپ صرف اور صرف انہی کے اوپر سونپے رکھیں گے اور ان کے باوجود غلطیاں ہوں گی تو پھر میرے خیال میں سیاستدان ہی بہتر ہیں, جو سیاسی صرف رہنما ہیں وہی بہتر ہیں, اور جو سال سال سے پریکٹس کر رہے ہیں یا عدالتی فورم پر جا رہے ہیں اور پارٹی میں ان کی یہ پہچان ہے کہ جناب یہ جو ہیں لیگل برینز ہیں پاکستان تحریک انصاف کے, تو میرے خیال میں ان سے تھوڑا سا فاصلہ رکھنا ہی مناسب ہوگا, کیونکہ یہ نالائکیاں صرف اور صرف پارٹی کو یا انڈیویجولز کو نقصان نہیں پہنچا رہی ہیں, یہ آئندہ آنے والے جو سیٹ اپ ہیں, جو آئندہ آنے والے معاملات ہیں ان کے اوپر بھی اثر انداز ہو رہی ہیں. اب یہ جو ریزرو سیٹیں آپ سے گئی ہیں اس کا ایک امپیکٹ تو آپ کو نیشنل اسمبلی میں دیکھنے کو مل گیا کہ جب دوسری پارٹیوں کی سیٹیں بڑھ گئی انہیں 2/3 اکثریت مل گئی. دوسرا امپیکٹ اب آپ سینٹ الیکشن میں دیکھ لیجیے گا, سینٹ الیکشن میں بھی آپ کو جو ہے آپ لوزنگ اینڈ پہ کھڑے ہوں گے. تو یہ بڑے سیریس ایشوز ہیں, ان کو آپ کو بالکل جو ہے وہ پوری سچائی کے ساتھ, ایمانداری کے ساتھ دیکھنے کی بھی ضرورت ہے اور ایڈمٹ کرنے کی بھی ضرورت ہے کہ کہاں غلطیاں ہوئی اور پھر ان کو سدھارنے کی ضرورت ہے. خان صاحب کے کیسز میں بھی چلے مان لیا ادھر پریشر اسٹیٹ کا یا اور باقی جو لوگ ہیں ان کا بہت زیادہ ہوگا تو اتنی کوئی کامیابی نہیں مل رہی ہے, لیکن یہ جو معاملات ہیں یہ تو پیورلی آپ کی ناقص حکمت عملی کی, اگر آپ کو پتہ ہے آپ کے خلاف اسٹیٹ کا کریک ڈاؤن ہے, آپ کو الیکشن میں مختلف ہیلوں بہانوں سے یا جو بھی معاملات ہیں اس کی وجہ سے آپ کو روکا جا رہا ہے, آپ کو ٹف ٹائم دیا جا رہا ہے, تو آپ کم سے کم اچھی پلاننگ تو کر سکتے تھے, آپ کم سے کم ایسے الحاق تو کر سکتے تھے کہ جن سے آج کے جو معاملات ہیں وہ اس طرف کو نہ جا رہے ہوتے. میں تو پہلے بھی کہا کہ بڑا اچھا موقع تھا پاکستان تحریک انصاف پیپلز پارٹی کے ساتھ ملتی, آگے بڑھتی, حکومت بناتی اور آرام سے اپنے جو بھی اس کے پینڈنگ کام ہے وہ کر لیتی. لیکن یہاں انہوں نے پہلی لکیر لگا دی کہ جی پیپلز پارٹی کے ساتھ نہیں بیٹھنا, نون کے ساتھ نہیں بیٹھنا, اچھا صاحب کے ساتھ یہ بیٹھ گیا, ان کو پریزیڈنشل کینڈیڈیٹ بھی بنا دیا, حالانکہ ان کے خلاف بھی کبھی پی ٹی آئی کا کوئی اچھا جو ہے وہ تاثر نہیں رہا. JUIF کے ساتھ بیٹھ گئے, ان کی امامت میں نماز بھی پڑھ کے آ گئے ہیں, لیکن ان کو بھی ماضی میں کبھی انہوں نے اچھا نہیں سمجھا اور گردانا اور نہ جانے کن القابات سے جو ہے ان کو نوازا ہے. تو اگر آپ نے یہ یہاں چھوٹے چھوٹے یو ٹرن لینے تھے تو ایک پیپلز پارٹی کے ساتھ ملنے میں کوئی حرج نہیں تھا, آپ مل لیتے, آج آپ حکومت میں بھی ہوتے, سینٹر میں بھی, اور ہو سکتا ہے پنجاب میں بھی, اور خیبر پختونخوا میں آپ کی اپنی حکومت ہے, تو معاملات انتہائی مختلف ہوتے, انتہائی چیزیں جو ہیں آپ کے فیور میں ہوتی ہیں. اب لیکن آپ جذباتی تقریریں کر لیں اور رونا دھونا کر لیں اور شور شرابہ کر لیں اور الٹی سیدھی جو ہے وہ ویڈیوز بنا کے یا کوئی ادھر ادھر سوشل میڈیا پہ ڈال دیں تو اس سے لوگوں کا دل تو بہل جائے گا, لیکن بہرحال آپ کو ریلیف ملنے کے چانسز ناممکن ہیں. اپنا بہت خیال رکھیے گا, اللہ نے کے بعد.